भक्तों, आज जो आप सुनने जा रहे हैं वह कोई कहानी नहीं है, कोई कल्पना नहीं है। यह एक प्राचीन सिद्ध और चमत्कारी धन आकर्षण मंत्र है जो माता लक्ष्मी और उनके वाहन उल्लू की विशेष कृपा से जुड़ा हुआ है। यह वही मंत्र है जिसे सुनते ही आपके जीवन में अचानक धन के मार्ग खुल सकते हैं। भक्तों, कहा जाता है कि जब माता लक्ष्मी उल्लू पर सवार होकर किसी के जीवन में प्रवेश करती हैं तो वहां गरीबी टिक नहीं पाती। यह मंत्र नौकरी में रुकी हुई तरक्की को गति देता है, व्यापार में हो रहे नुकसान को लाभ में बदल देता है और कर्ज जैसी बीमारी को जड़ से समाप्त करने की शक्ति रखता है। यह कोई साधारण मंत्र नहीं है। पुराने समय में बड़े बड़े साधु, आर्षि और तपस्वी इसी मंत्र की साधना किया करते थे। ग्रंथों में उल्लेख मिलता है कि एक साधक प्रतिदिन इस मंत्र का 108 बार जाप करता था। उसकी श्रद्धा इतनी प्रबल थी कि एक दिन माता लक्ष्मी स्वयं प्रसन्न हुई और उसके ऊपर स्वर्ण मुद्राओं की वर्षा हुई। उसी क्षण से उसका जीवन पूरी तरह बदल गया। भक्तों, आज वही सिद्ध मंत्र हम आपको श्रवण कराने जा रहे हैं। ध्यान रहे, इस मंत्र को सुनना ही पर्याप्त नहीं है, बल्कि इसे पूरा 108 बार बिना बीच में रोके श्रद्धा और विश्वास के साथ श्रवण करना अत्यंत आवश्यक है। यदि मंत्र अधूरा रह गया तो फल भी अधूरा रह सकता है। इसलिए अभी अपने मन को शांत करें, सभी नकारात्मक विचारों को छोड़ दें, माता लक्ष्मी का ध्यान करें और पूरे विश्वास के साथ इस दिव्य मंत्र को सुनना प्रारंभ करें। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लूवाहिन्यै धनं देहि नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै उल्लुवाहिन्यै धनं देहि नमः।